संसदीय सचिव विकास उपाध्याय ह अपन विधानसभा क्षेत्र के दौरा करिन, जेन ह डेंगू से प्रभावित हवे। वो क्षेत्र म दवाई दारू के संगे संग दवा छिड़काए के घलो दिशा निर्देश दीन। रायपुर म डेंगू बीमारी के बढ़ते प्रकोप ल देखत विधायक और संसदीय सचिव विकास उपाध्याय ह आज अपन विधानसभा क्षेत्र म स्वास्थ्य अधिकारी मन संग जगह-जगह दौरा करके स्थिति के समीक्षा करिन। विकास उपाध्याय किहिन कि जहां-जहां डेंगू की बीमारी ज्यादा देखे बर मिलत हे, वो पूरा कॉलोनी या बस्ती में दवा के छिड़काव करना चाही। एमे खास तौर से डेंगू ला रोकने वाला एंटी लार्वा दवाई के छिड़काव बहुत जरूरी हवय। निगम के स्वास्थ्य अधिकारी मन ला विकास उपाध्याय किहिन कि डेंगू ला बढ़े से रोके बर अभी से ही उपाय करना जरूरी हे, काबर कि डेंगू के खतरा बहुत ज्यादा शहर में बढ़त जात हे। उनकर कहना रहिस हे कि अस्पताल म, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म और जिला अस्पताल के संगे संग मेकाहारा म घलो डेंगू के इलाज बर अलग से व्यवस्था करे जाए, जेकर से डेंगू के मरीज मन ला कहीं भी इंतजार करे के स्थिति नहीं होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।